ज्वजलपा, जिगु नाम लक्ष्मीनारायण राजलौट, जि भारद्वाज हो। हाकुवा धायेगु छु धायेबलय् झीसं हाकुवा धकाः झी क्वं ककेलित हाकुवा धाइ। अब हाकुवा तयेया लागि झी न्हापायागु हिसाबं सा नियमत यक्व दु। अले हाकुवा छाय् तयेगु धायेगु विषयखे जुल धाःसा, हाकुवा तयेगु धायेगु झी नयेया लागि, जिउया लागि स्वस्थकर खः। अले व झी न्हापा न्हापा झी थः छेँय् नयेया लागि व हाकुवा तयेगु चलन खः। हाकुवा तयेत दकलय् न्हापां झी वालय् माल। उखुन्हु झी पासा दय्के माल, उखुन्हु छन्हु तुं वालय् वःसा वालय् माल, वालय् अले झी व वा पातय् हाकुवा तये हां। न्हापालाक झी मां भचा तयेम्ह व हाकुवा तयेथाय् दसि लाक मां भचा तल। अले मां तये धुंकाः झीसं अले व वा मरुपति, इता वन्दा धाइ। व वन्दा प्यपिचा, प्यखें प्यपिचा तयेम्ह। इता झी लासा ल्याइ व वन्दा। व लासा ल्याइ वन्दा प्यपिचा, प्यखें प्यपिचा तइ। अले लिपा व वा वन्दाया द्यःने झीसं अले गुजि बासा धकाः धया। गुजि बासा धकाः धया झी लासा थें दु। गुजि बासा धकाः धया झी न्हापालाक अकिता नुगः नं धाइ। व छगू झी खलय् गखे स्वकेगु खः। खलय् स्वक, वाकुजि स्वक, झीसं व गुजि बासा धकाः न्हापालाक छपिचा उलन तइ। अले वकि द्यःने ठीक अपोजिट यंग झी दाग धकाः धया तइ। अले व दागया द्यःने अले लाहाकाय् तइ, लाहाकाय् खं अले लिपा बिस्तारं वइत बा तयाः अले का ग्वाये यंकीगु। ग्वबा धायेगु स्वयाः नं व गय् धाःसा बा धायेगु दच्छियागु झी दुथाता बा धाइ, पिने यायेत का धाइ। पिने झी चाकःछिं तयेबलय् का धाइ, अले व बा धायेगु दुने दुथाता बा धाइ व। बा धायेगु गय् धाःसा व झी जस्तो थें पूर्व स्वयाः झी पूर्वपट्टिपाखे झीसं खलय् दय्केगु जुल धाःसा, अले व खलय् पूर्वपट्टि स्वयाः देपापाखं ग्वाये यंके माल का। पहिला झीसं वाकुजि पूर्व स्वक नजर यानाः व गुजि बासा तइ, व छगू झी नुगः ल्या जुल। अले वकि दाग धकाः ठ्याक्क अखे वाकुजि पश्चिम स्वक तइ, व दाग जुल। अले वकि लाहाकाय् धकाः हकनं न्हापालाक झी देपाय् तइ, अले जपाय् तइ, व तये धुंकाः अले वकित का तइ का। का चाकःछिं, का नं चाकःछिं धायेगु पहिला छकलं छपिचा तइ, अले लिपा अघि स्वबा तइ का थें तह तह स्वबा झीसं का तइ का। अले लिपा वकित का ग्वाये यंकीगु। का ग्वाये धायेगु देपां ग्वाये यंकीगु। देपां ग्वाये थें हने नं, देपां पहिला देपां ग्वाये, हने नं चाकः हिला वानि, अले ठ्याक्क चाकः दाने कि, अले हकनं लिपा अघि बा तइ का। वकित दुथा तइ का। बा न्हापा थके पश्चिम स्वक तःसा, अले लिपाय् जुले उत्तर स्वक तइ, व हकनं का चाः दाने कि, हकनं अले पश्चिम हकनं पूर्व स्वक तइ, वकि हकनं पिने का तइ, व का तये धुंकाः हकनं लिपा उत्तरं दक्षिण स्वक हकनं अथे बा तइ, व का तइबलय् नं फरक फरक झी छकलं तये थें छकलं मतसे फरक फरक तये मखु, व का नं, बा नं तये मखु। अले व का धायेगु झी पिने यायेबलय् का तयेगु जुल, दुनेत बा तइ का। अक्या व नकने व जुन तयेगुयात व छुं अझ नां द, चाकला बा, गुजि बा, अझ छु द। हजुर। चाकला बा धायेगु व का तये धुंकाः दुने दुथा तयेबलय् हे चाकः लक दसि न्हापालाक छपिचा तइ, अले व छपिचात चाकः लक का तइ। अले व चाकः लक तयेगु नं हकनं व झीगु वता गपाः ग्वःगु खः। गुलि तग्वला, व तग्वल सा कि का दुने दुथा नं चाकलाक बा नं स्वबा, प्यबा, व बाबा तये वाने मखु। बाबा रे थें स्टेप स्टेप यं थें चाकलाक तये मखु। द्यः तये व न्हापा झी व वता ग्वः तयेबलय् तयेगु जक, द्यः तयेगु या मतयेगु, अबलय् झीसं निर्णय तये मखु। द्यः व झी वता ग्वयेबलय् हे थ्व द्यः दौ धकाः तल धाःसा नजर यानाः झी का, झी व दाग, लाहाकाय् अथे मिले तये मखु। द्यः धाये खया झी द्यः तयेगु धाल कि व महाद्यःया रूप नं धाइ अकिता। व कायात, व गु दागयात महाद्यःया रूपय् काइगु द। झीसं व वा दाये खुन्हु नं झी यानाः महाद्यःया रूपय् काइ। अकिया क्वय् वा द्वया क्वय् गनद्यः च्वइ, वयामा काय्‌या हिसाबं व महाद्यःया रूपय् काइगु खया। अथवा वा दया तयेगु, मतसिन तयेगु धायेगु छगू छु जुल धाःसा थ्व अथवा झी देशी वा वया नि, न्हापा झीगु नेपाली वा जुतले व दया तइ मखु। दायेबलय् क्वँय्‌यात पिचा व दाइ, क्वँय् व झी वंदा लाये मवःजुलिं व पिचा दाइ, लिपा दया तइ मखु। अले थ्व देशी वा वयानि, मिसिनं दाये मवः जुयानि, अले थ्व झी ल्हातं दायेत थाकु जूगुलिं, अले लिपा मिसिनं दया तःगु। न्हापा व मदःसिं तःबलय् दाये थाकु, व झीसं हाकुवा याये धुंकाः व गु वता तयागु व सु फुक्कं झी ध्वगे धुंकूगु जूगुलिं, मिसिनं दायेबलय् मिसिनय् हिनिगु, अले मनूतय्‌त छुं अप्ठ्यारो जुइगु जूगुलिं, बिस्तार जुइगु जूगुलिं, अले दया न्हापालाक झी वंबलय् दया हे तयेगु याःगु, लिपा व अथे दया तःगु खः। दया तया मदःसिं तयेगु फरक धायेगु छु याना, व दया तये मवःया कारण थ्व झीसं ल्हातं दाये थाकु जूगुलिं, ल्हातं दाये म्वायेक मिसिन वःगु जूगुलिं न्हापालाक दया तये मवः। झी हाकुवा तयेबलय् कम्तिखे 9न्हु तयेमाः, 9न्हु, 11न्हु, 13न्हु तयेमाः। व यक्व ततःगु जूसा 15न्हु तक नं तइ। हाकुवा दायेबलय्, हाकुवा दाये खुन्हु झी, उखुन्हु झी पासा स्वयाः त्यलं वयेगु जुइ। त्यलं वयेबलय् फुक्कं त्यलं वयेबलय् गुलिस्यां छेँय् हे जा नया वइ, गुलिस्यां थाना जा नया वइ। अले छेँय् झी जा थ्वयेबलय् दकलय् न्हापां जा क्वमकःबलय् तुं, जा बुकूगु जा क्वमकःबलय् तुं व जा झी आगन धकाः धाइ, झी आगन जा धकाः धाइ। पहिला व क्वमकःबलय् व क्वकया झी द्यःता छुतय्गु व आगन जा प्वजिंगु हयेमाः। अले थाना बुँइ वया झीसं व आगन जा प्यखें छया, अले व वता क्वकायेमाः। पुजा धाये व हे आगन जाखं झी प्यखें तुं, नाना प्यखें तुं छाया छत। व हे आगन जाखं पुजा यात लो। अब बाजा तया वयेगु धायेगु छगू झी थःगु गच्छे अनुसार, झी मनूतय् कय्ता पुजा याइ, अथवा ब्यःबिति याइ, गुम्हस्यां बांलाक जन्त वाने धाइ, गुम्हस्यां गाडी छरक ज्वने धाइ, गुम्हस्यां अथे नं झी निमारक वं वये धाये थें तुं। थ्व बाजा तयेगु धायेगु नं छगू कर मखु। वयागु इच्छा अनुसार, वयागु थःगु गच्छे अनुसार, वया खर्च यायेगु, लहर यायेगु इच्छा अनुसार बाजा तया वइगु। अब बाजा तयेगु द, झी मुतमारी छायेगु धकाः, मुतमारी छाइपुं द, उजोजो झी याये हे मं धायेगु मखु कि, तःधंक याइपिनि, भचा लहरं याये मपिनि, थः हतानाता सत, अथे झी लहर यायेक धाये, थौंकन्हय् थें मखु न्हापा लहर यायेगु धायेगु, थौंकन्हय् छुं छकू जाःनि शनिबार वय्‌के मज्यू पिकनिक धाइ, व इलय् अथे धायेगु मरु। अब न्हिच्छि न्हिच्छि झी बुँइ ज्या, बुँइ ज्या, बुनं छेँरक जुइगु जुल। व इलय् अले झी अथे लहर याये मपिनि, बाजा तया, मुतमारी छया, अले भचा लहर याइगु। हाकुवा दाये खुन्हु लगे झी भचा विशेष रूपं मेबलय् झी साधारण जूसा उखुन्हु झी समय नये माल, उखुन्हुया लागि थ्वँ माल, थ्वँ थ्वये माल, अले न्हू थ्वँ, अझ छु बांलाः भिंगु थ्वँ माल, अले झी जहाज बुँ, म्ह्याम्चा बुँ, फुक्कं सते माल, अले झीत उलिखं मगाःसा, अले झी पासा धकाः झी जःलाखःलापिं नं छम्ह निम्ह नं सतेगु जुइ, अथे झी समय ज्वलं थें नु, ज्वरे यायेमाः। अले व उकिया लागि झी अया थें मखु न्हाचः धाये थें नु। अबलय् झी दशैंबलय् गुथि वानेबलय् गुथि ला भाग ताये, ला झी भाग सर गुलि खः व फुक्कं कायेमाः। अले नयां बाकी व अथवा झी थ्व सुकुला खानेकुरा सुकुला खँ तायेगु। व हे सुकुलात झीसं व झी बुरांज्या खुन्हु सुयाला छुया व सुकुला झी तया समय नकीगु। हाकुमुस्या, पालु, लाभा, भचा उकित विशेष किसिमं भ्वय् ज्वलं थें तुं व समय छकः बांलाक नइगु। अब पिता गछि धायेगु झी व घय्‌म्ह स्वयेगु धाइ। घय्‌म्ह स्वयेया लागि झीसं व पिता गछि उकित छगू हिसाबं पिता गछि नं महाद्यः बराबर खः, व महाद्यःया त्रिशूल जू जुइ, महाद्यः बराबर खः। अले व कि व दाइमाःगु व झी वा, हाकुवा दाइमा खः। व दाइमिसिं वयाके व झी दाग खिपः दइ, दाग खिपः दइ, व दाखि, व दाग खिपःखं झी तुलेगु नं व वा, व गु पिचा झी वा, हाकुवा दायेगु वा ब्व खः, व तुल तुल यंके नं उल्टान सुल्टान तुले मज्यू व। उ न्हापा झीसं तयेबलय् थें देपाय्‌पाखं हने नं वयेगु खःसा, तुलेबलय् देपाय्‌पाखं लिना नं तुल यंके मः। व प्वःकाः झी देपाय् लाके मः। थें तुलेबलय् व खिपःखं तुलेबलय् थें प्वःकाः देपाय् लाक थें तुल थें सिंहं कयाः दाये मः जुल। व दःमा छमा खःसा, अले व झी व सुथु, बेता सुथु इंगः बीम्ह मनूयात, वयात भैलद्यः माने याइगु। व सुथु इंगः ब्यूम्ह मनूयात। अले व सुथु चिबुं फुक्कं चाकलक सुथु चिबुं फुक्कं झी देवगण माने याइगु। व दुने, अय्‌जूगुलिं यानाः व दुने व थें भैलद्यः देवगण दउ जूगुलिं यानाः झी व वता दइबलय् व दुने छुं हे अझ अपशब्दत प्रयोग याये मज्यू। अन झीसं जस्तो झी तुतिखय् न्ह्याःगु, दुने न्ह्याःगु, पिने न्ह्याःगु, दुने न्ह्याःगु तक अन प्रयोग याये मज्यू खः। व अजौ छगू अनुशासनयागु नमुना धायेमाल का उकिता। अले झी द्यःया रूपय् काइबियां व पिताकंछिता महाद्यःया रूपय् काइ जुल। अब व दाग, झी दाग धकाः धाइ, वा द्वः व थुकिपट्टि झीगु वता, वता धाइ झी व वा ताय्‌पट्टि वता व वा द्वःया बिचय्, अन बिचय् त्याला काये मज्यू। व बिचय् लाक सुनानं त्याला काल धाःसा वयात अन जरिवाना जुइ, वयात अन छुं सजाँय यात जुइ, त्याला काये मज्यू। व अनात झी दाग हाकुंचाला धकाः धाइ, अले अझ जरिवाना याइ धकाः। अब नियम फुक्कं अले स्यूपिसं ए थ्व थथे याये मज्यू धकाः धाइ। व धाःबलय् आधारं अले झी मेपिं मस्यूपिसं नं सीका च्वनेमालीगु, सीका तयेमालीगु। अब वा दाये धुंकाः वं वा बीबलय्, व सु बीबलय्, व सु बीम्ह मनू व वता ग्वलं क्वहं हे मज्यू। वता ग्वलं क्वहं हे मज्यू, ख्वाःपाः त्वःत, थेकं त्वःत, व चिंगः तयापट्टि त्वःत, ख्वाःपाः बीमाल। व काइम्हसिं व च्वका, झी च्वका धाये ला, प्वःका धाये ला। वा गुजि दौ, झी वा हाय्‌ने धुंकूपट्टि च्वय् लाक काये मखु, थें थें लं काये मखु, स्वात लं काये मखु, व प्वःका क्वँय् हे लाके मखु। अले इंगः बेदा ठ्याक ठ्याक इंगः बेदा जुइ। अब अथे मलात धाःसा, व अथे मजुल धाःसा, व नं जरिवाना पुलीगु। वा क्वकाये धुंकः, वा दाये धुंकः आकार धाये, खयां झी वा फुक्कं दाये धुंकः हे मं धायेगु मदु। व समय स्वयाः झी न्हापा त्यलं वयाः त्यलं जाने धुं जूलिं समय स्वयाः झी समय नये त्यल का धाइ। समय नये त्यानि, समय नयेता अले भतिचा हानं वातावरण तयारी जुइ दक। समय नयेता, समय नयेता लागि व ज्या फुक्कं दी। व वा दाइमिसिं व वा छपुचः अथवा छकलय् वं कलय् चिंगः हानं व गु वाके च्वं व दाग खिपः खः, व खिपः मुइ छ्यंगः हानं झी द्यःया रूपय् हानं थेकं नागया रूपय् कयाः हानं व थेकं ग्वचालाक तइ। अकि समय छाये मं, वकि लक समय छाये मं। अले पिने वल धाःसा पिने झी न्हाचः धाये थें लहरया यां खनी मखु ला हानं, गनेद्यःया आकार च्वइ, आकार स्वइ, अले व गनेद्यःया आकार यानाः झी व पितांकछित ती, अकिता पुजा याइ, अले न्यखे न्यखे झी भचा थेकं सरसफाइ याइ, व याये धुंकाः अले हानं पुजापाजा याये जुइ, पुजा याये धुंकाः अले वा लायेगु धायेगु दक। वा लायेगु धायेगु गय् धाःसा, छपाः लातं झी दालुचा ज्वनी, अले छपाः लातं वा न्यं न्यं थें स्वखें तुं व वा काइगु, व दालुचा नं तुइगु। अले व दालुचा तुइ पहिला थथे हने तुइ, अले व नं लिपा देपाय् तुइ, व नं लिपा अखेर तुइ, अले लास्टय् थथे वया, व वा लायेगु धकाः धया, व दालुचाय् च्वंगु वा थेकं झी थाता छ्वया, थेकं च्वय् आकाशय् ब्वय्‌कः छ्वया, अले व थेकं फपुइक व द्यने लाये मखु वा। अले व द्यने लांगानि व वायाके ल्हातय् च्वंगु अकि द्यने तइगु। व पहिला व अथे चाकःलिक तये धुंकानि वं सिल ब्वनीगु दक, सिल सःपिनि सा सिल ब्वनी। अकिया सिलक अलग द, व झीके सिलक मवः। व सिलक ब्वने धुंकाः वं वा लाइ, वा लाये धुंकाः वं व लाइबलय् छु धाःसा वं म्हुइगु गजब धाःसा परमेश्वर थ्व वा ग्वः, वकि द्यने वा ग्वः लाक्व वाक्व दय्‌कः धकाः वं फ्वनी व द्यःके। व गु द्यने थेकं च्वय् आकाशय् छ्वया वा ग्वः, व दालुचाके क्वँय् वा ग्वः लाइ, व वा ग्वः लाक्व वाक्व दय्‌कः धकाः वं फ्वनी व। व ताय्‌बीगु वा खासे धकाः, वा खासे धायेगु, वा खासे धायेगु, व वा खं वयेमाः, यक्व दये वयेमाः धकाः वं म्हुइगु। अघि झी सिल ब्वनीबलय् छगू निगू वाक्यत झीके लुमंगु छु धाःसा झी हिमाल थें तुं च्वच्व धाय्‌क, धानय् थें तुं झी सेसे छु धाइ अथे, एकदम बल्लाक सेसे धाय्‌क धकाः अजौ फ्वनीगु दक। तसि थें तुं तंतं धाय्‌क, व विभिन्न धाइगु दक झीके व मवः का। व माथापा बजि धायेगु गय् धाःसा झी असमयनय् हां हे झी आगन्तय् धाये थें तुं व न्हापालाक झी फुक्कं व झीके छेँय् छु ज्वरय् जूगु खः, व ज्वरय् जूगुपट्टि अलग झी न्हापालाक आगन्तय् तया प्वःचिंगः, अले व पुजा याये धुंकाः व झी व दालचा न्हाचः धाये व लाये धुंकाः नि व दालचा ठ्याक्क व तपुया तइ व द्यने। माथापा बजि धायेगु व आगन तौ हे प्वःचिंगः व द्यःता छाइगु जुल। मुतुमारि धायेगु गय् धाःसा थ्व झी व समय नये धुंकाः अले वाकु थानेगु जुइ, वाकु थानेबलय् न्हापालाक कुबिमाः सु, व वाकु थांगाः न्हापालाक कुबियाः थांगाःपट्टि वाकु, अथवा व झी छ्याँय् वंसे हाने ममासु अथवा जिचाभाजुपिं सुं दत धाःसा व थाकालिमा जिचाभाजुं व वाकु पहिला थांकापट्टि वाकु वाता कुबिकी। अले व वाकु कुबिमिसिं व वाकुखय् मुटुमारि ताये यंकी। अले व झी बाजा थंसा बाजा थं वानी। अले व वाकु छेँय् यंकेया लागि झीगु थःगु खने तक यंकेबलय् व खने तक थ्यंकेया लागि बिचय् व लँय् वानेबलय् गनाना वापंत वाद्वंत द। अले व वाद्वंखे फुक्कं मुनाय् मुटुमारि छय् वाने मग। व मुटुमारि छय् व थःगु खने मथ्यंतले लागि मुटुमारि छय् वाने मग। अले छेँय् आना व खने थ्यनी, खने व वाकु प्वंकी। हकनं आना नं नियम दग, वाकु प्वंके थाय् नं नियम छु धाःसा व वाकु प्वंके थाय् छ्याय्‌मा नकिं आना च्वंच्वंनि। व वाकु प्वंकीबलय् व वाखय् झी सु वय्‌के मज्यू। सु वल धाःसा व वाकु कुब्यू वंमिसिनं अथवा व वा ज्वः वंमिसं वयात जरिवाना पुइकी, व नकिं नं वयात जरिवाना पुइकी। अले व वयात वं जरिवाना पुइकी खला खःसा व वाकु कुब्यू वंपिन्त व छ्याय्‌मा नकिं नं झःधिके मग। झःधिके धाःगु झी थःके दःपट्टि थ्वँ छु दक, न्हापा धाःसा थ्वँ हे दक जुइगु, अइला कम दक जुइगु। अले व थ्वँ त्वंकीबलय् थ्वँ थें हया त्वने मग। स्वमाखं हया त्वंकी। हया त्वंकीबलय् व थ्वँखय् कपु वल धाःसा, कपु धाःगु झी क थुया त्वःपट्टि। व कपु वल धाःसा हकं व नकिं नं जरिवाना पुइकी व। अजौ जौ नियम त दक। अब झीसं मचातबलय् छकः निकः स्वया जां जुल, झीसं छगू निगू झी नं यं जां जुल, मचातबलय् स्याः खां ला, थ्वया यक्व हे दत मजू, व नं लिपा झीसं मस्यानि। हाकुवा तयेगु धायेबलय् जुबलय् तं हे वाने धुंकल। हाकुवा तयेगु धायेगु छगू झी थ्व लिपायापिन्त क्यनेम्ह, लिपायापिन्त झीसं थ्व जानकारी बीम्ह धायेगु हिसाबं छम्ह निम्ह पासापिसं यं च्वंच्वंगु दु। उकित चाहिँ झीसं धन्यवाद हे बीम्ह, अथवा यं च्वंच्वंगु दु, थथे यायेम्ह न्हाय् धायेगु खँ मस्तय्त कने खःसा स्यनेया लागि अथवा उमित थुइकेया लागि थ्व यं तयातःगु थ्व एकदमै बांलाः खँ खः। उकिया बारे नियम व खासय् व तकि व सुपु वय्‌के मज्यू धायेबलय् नियम वा बांलाक हयेम्ह धायेगु हिसाबं जुइ व सासा वा अना यक्व मनू दय्‌कः उलिं लहरं हयाः नं अना व सु छपु वल कि सुया व वायां भचा सफा मजू धायेथें जुल। अय्‌जूगुलिं व सफायां हयेया लागि नं व नियम दय्‌कः तयातःगु जुइ। अले व नकिं गु व कपु वल धाःसा वयात जरिवाना धाःगु खः। व नं छसा भचा बांलाक भिंगु हे थ्वँ त्वंके म्वाः। अय्‌जूगुलिं व नियम दय्‌कः तयातःगु ला। अकिया मेगु अर्थखे झीसं लगे मयाःसां नं गः क्वलं धाइ, व वा कुबियागुलित गः क्वलं धाइ। अले बाचा क्वलं धाइ झी बुइमा वानेबलय् अय्‌कन थकन ज्वने पति जुल। व वा कुबिया लागि गः क्वलं हे मखु। गः क्वलं धाइ कि धाःसा झी वा मजुइपति पुरा झी ह्वः हे मदुक थं तःबुलित उकित गः क्वलं धाइ। अले उकी वा तयेबलय् वा जुयानि मखु। अले व गः क्वलं दक्व गः क्वलं जुल। गः क्वलं मत धाःसा अले झी म्हेखे तया यंकी का। म्हे धायेगु झी न्हापांसा कापः हे थंगः, व कापःयागु प्यबला स्वंगः स्वयातःबलय् म्हे धाइ का। वा तयेगु नियम अनुसार अले व दालुखं व गु वा लांगागु दालु द, व दालुखं तुया तुया तयेगु। व दालुखं हे तुया व वा व कुये फौले आधारं गु दालु तयेगु। 2 दालु, 3 दालु, उकिं हाकनं स्वां तइ तिनि, अथे लहरं वानीबलय् अघि स्वां विभिन्न भोगतात, व फलफूलत अझ जक दइ तिनि। व वा जक कुबियां गाः मखुत वयात। अघि व कुबिमिसे एकदम भचा बलामाय् मग। अय्‌जूगुलिं झी जाभाजापिन्त भचा बलापिन्त याके यकता दु। न्हापां व न्हापां वाकु थाउपति व मेन व झी भचा विशेष माया मनू सं कुबी ल, जाभाजा हे धायेमाल का। वं कुबी माल, तःधिमा जाजं। अले व वाकु कुबिबलय् नं हकनं झी न्वँ थकं कुलुमिकं वाने मज्यू। न्वँयात थकं झी ब्वलं थकं तुलं ब्वलं कुबी काये मग। व कुलुमिकं वान धाःसा उकिं नं जरिवाना पुलीगु। अझ जक नियमत झीसं नियमं धायेमाल का। व सुयात व्यवस्थापन यायेमाः। अब व झी वा दाये धुंकल। सुयां फुक्कं थुथु चिये जुल। अले व सु फुक्कं सुपाँ झी सु लुया यंक सु फुक्कं पं तकेमाः, सु पायेमाः, घय्‌म्ह द्वं, घय्‌म्ह थकं खिं तकेमाः, घय्‌म्ह अब न्हाचः धाये अझ छगू झी व वा दाये धुन कि व पितांकछियात व घय्‌म्ह द्वंखे छ्वयाबीगु महाद्यःयात व घय्‌म्ह द्वंयाम्ह महाद्यः। घय्‌म्ह द्वं महाद्यः धाइ व। उकिं व घय्‌म्ह द्वंखे झी पितांकछि छ्वयाबीगु। न्हापांनिसें दौ धायेगु झीसं न्यंतया हिसाबं झीथाय् थन न्हापां झीगु नेपाल धाइ, नेपाल धाल कि पिने पिने अथं झी 2 नम्बर, 3 नम्बर, पूर्व वांसा 2 नम्बर, 3 नम्बर धाइ। अय् धाःथें नं व इलय् झीसं न्यंतयागु का। थ्व गुलि सत्य, गुलि असत्य झीसं सियापति मखु। झीथाय् आक्रमण याःबलय्, झीगु ख्वपय् आक्रमण याःबलय् पिनेपं अथवा सुं शत्रुतय्सं आक्रमण याःबलय् झीथाय्पं मनूत छम्ह हे पिहां मसिन च्वंच्वन। थौंकन्हय् थें वालय् ज्या बखतय् ला थौंकन्हय् इगु हे धाइसं वालय् ज्या इगु जुल। मनूत छम्ह हे पिहां वःपति मखुत, छाय्धाःसा विरोधीत, शत्रुत आक्रमण याःबलय् इमिके हातहतियारत हरेक दःगुलिं झीपिं चाहिँ अथवा पिहां हे जुइ मखुत, पिहां मसिन च्वन, निन्हु प्यन्हु च्यान्हु पिहां मसिन च्वन। अले व आक्रमण याःवःपिं मनूत सुं हे मनू मरुथाय् सुयात आक्रमण याः? अमि चाहिँ अप्ठ्यारो जुल। अले थय्कं स्वत वाःयां फुकं लय् ज्यू जुल। थ्व वा लय्, वा ध्वइकः दकेगु थुमित मनसं सिया वइसा धकाः धया। अमिसं व वा लय् लय् फुकं झी पातं पातं द्वच्यं द्वच्यं ताय्‌तकू। अले द्वच्यं ताय्‌तकल अमिगु माथां थ्वपिं मनसं नये खानि मखुत, थ्वपिं सी जुल धया। अपुं चाहिँ थःगु ज्या सिधय्‌कः वान। अले लिपा अपुं वांकानि झीथाय्‌पं मनूत थय्‌कं बिस्तारं पिहां वये स्वले वायां फुकं लय् लय् पातं ताय्‌कल। अले थय्‌कं स्वत ध्वगित, ध्वगिउसां छकः नये मालीक धकाः धया। थ्व व वात नये स्वबलय् झन हे बांलाः, झन हे वा प्रष्ट जुयाच्वन। वा झी न्हापा लिपा कलि यक्व दइ, अघि कलि नं मरु, वा जा नं सा, ओहो, थ्वयां थ्व बांलाः जुयाच्वनागु धया। उसांनिसें झी वता तयेगु अथवा हाकुवा तयेगु चलन याता धयागु न्यंतयागु झीसं। फुकं खाँय् झीसं सीपति मखु। जिं खाँगु खाँ धकाः थ्व जुल का। थ्व स्वयाः हकं मेगु उपनं खाँ मेगु दनि ला, पासापिसं मेपिसं विभिन्न थःथःगु खाँया दइ नि। जिं सियागु थ्व खःसा मेपिसं पासापिसं स्यू, मेपिसं नं धाइ। थुलि हे खाँ फुकं खाँ पूवंगु धायेगु खाँ मखु। अथवा यक्व हे खाँ दइगु तिनि। न्हापा जिं सियागु न्हापा छेलिगु धाये, हाकुवा धाये, झी नयेया लागि उपयुक्त हे जुल। उकिं झी न्ह्याक्व नःसां नं पचे जुइगु। अले जा नयेबलय् झीत प्वाःतय्‌थाय् हलुका जुइगु। न्हिच्छि ज्यासः नयेबलय् व छुं अकिं अप्ठ्यारो मदइगु। नयेगु व खःसा। अले झी छेँय् व हाकु वाये उपति थ्वँ थ्वयेबलय् थ्वँ बांलाइगु, थ्वँ भिनिगु। अले व हे हाकु वाये, हाकु जाकियागु, हाकु वाये झी अय्‌लाःकाय् लागि मना मदइ, मना दय्‌कि, व हाकु जाकियागु मना लागि बांलाइगु, अले अय्‌लाः यक्व हाइगु, अले अझ जक दःगु। थौंकन्हय् सा थ्व हाकु जाकि खं झी चिनी रोगया पिना ज्यू धाइ, अथवा वैज्ञानिक हिसाबं वःगु जुल। अब न्हापाया झीसं सियागु पति मखु। थौंकन्हय् चिनी रोगया पिना हाकु जाकि नयेम्ह धायेगु खाना वयाच्वंगु दु। हाकु जाकि नयेम्ह धायेगु वयाच्वंगु दु। थौंकन्हय् हकनं हाकु हे जाकि सइगु दः धकाः वयाच्वंगु दु का। वा सइगु हे खः। अले व वा पलख सइबलय् अघि जाकि हाकुसें च्वं। जाकि हाकुसां नं व थथे जाकिखे झी खेँ ख्वलाखे प्वले थिन प्वलसा हकनं जाकिं तुइ हे खः। जाकि ग्वरक हाकु। अझ नं जाकि वल धायेगु खाँ झीसं खाउँ नं जुल, जुल। न्हापा व हाकु जा धाये व ओरिजिनल हाकु जाकि जुल। अकिं उपयोगिता, उपयोग यात धाःसा उकिं चाहिँ यक्व फाइदा दु धाइगु न्यंतयागु का। अकिया कारण थौंकन्हय् मनूतय् ज्या याये ममरु का। न्हापासा झी मेगु ज्या दइगु हे मखु। छेँ नं बुँइ, बुँइ नं छेँ, अले झी ज्या वने थाय्, मेथाय् ज्या वने दइगु पति मखु। अय्‌जूगुलिं झीके दउ ज्या फुक्क हे थःम्हं याइ। थौंकन्हय् मनूतय् लिमलाक। अले व हाकुवा तयेबलय् झी वा दायेत भचा झन्झट थाकु। अले व हाकुवा मदुसां नं वा दय्‌सां पुर्सा तइ। पुर्सा नं व सु पाय्‌म्ह। थौंकन्हय् अथे मखु। वा लयाः खुन्हु हे फुक्कं सिधय्‌का तके मखु। दक्वं वा लःसां छन्हु नं सिधय्‌के मखु। वा बिसां छन्हु नं सिधय्‌के मखु। बरु छेँय् सुंक च्वने मसां नं ज्या छन्हु नं सिधय्‌के मखु। पासा यक्व तय्‌सां नं छन्हु नं सिधय्‌के मखु। अय्‌जूगुलिं थ्व मनूत थौंकन्हय् झन्झटके च्वने ममरु। अथवा हाकुवा तयेगु धाये भचा झन्झट का। झन्झट धायेगु गथे धाःसा हाकुवा तल, हकनं व सुपं च्वनेम्ह, सु पाय्‌बलय् व ल्हातय् कीगु, वयां सुयां ध्वगिगु जुल नि। व ल्हातय् कीगु जुल, म्हय् कीगु जुल। अले व भचा झी हाकुवा, व पुर्चा ताय्‌तयागु पति प्वलेबलय् पुइगु का। वयां झी भचा राप खं व पुंक च्वनीगु जुल। अले अजौली ममरु का मनूतय् थौंकन्हय्। झी हाकुवा तयेसा वा तुइ वा ताय्‌कल, खुरुर दाल, सिधय्‌क यंकल, ह्वान लासा व खलय् मतसिं लासा म्यः सइ थौंकन्हय्। बरु जाकि न्यं नइ। बलि बिये मं धाये चलन, अब झी भुलांबालां दःथाय्, अजूथाय् बलि बिये मं धाइगु। अले न्हाचः छिं धाःगु खँ थें तुं छगू छु धाःसा, व झी हाकुवा दायेबलय् व घय्‌म्ह द्वखं व लायेबलय् अथवा व झी दाग तयेबलय् छु याये, व घय्‌म्ह द्वखं कंभ्यां पिहां वइ वं। कंभ्यां पिहां वयाः व वा झीगु वताखय् दाखय् च्वत धाःसा व ता द्वंक च्वत धाःसा वा खाइ मखु। अय्‌जूगुलिं व पिहां वः, पिहां वये लिमलाक, पिहां वल कि व दाग, व गु वा दइमाःगु, वाय्‌कं व खिपकं चिंक व भ्यंयात स्याये माः धइगु। व हे छगू बलि थें जुल। व वल धाःसा, मखुसा झी अथें व गनां गनां झी भुलां भालां दथाय्, थौंकन्हय् भुलां धाये मदयावल। भुलां भालां दथाय् मानय् यायेमाः, अन ता झी व थिक वता ताय्‌तल धाःसा, अले व मानय् याये लागि नं, व थिक जन मानय् याये लागि नं अथे याइपुं दक। झीसं न्यंक तयावल, झीसं याये तुं मन्यंका थ्व। बलि बीमाः धाइगु उकातं तक खः का। अथे व क्या लागि हे धायेगु, झीसं मच्वं, व थाय्‌यागु वातावरण स्वयाः याये मालीगु स्थिति का। अब मानवपति धायेगु व हथुन झी व नजर धारेन झी आगन तया, आगन छायागुपति व द्यःया माथापतिया रूपय् तयाः झीसं व यंकेगु जुल। अले वाकु तयाः यंकेगु, वाकुखे तयाः यंकेगु जुल। वाकुखे तयाः झी अन वायात छायागु जुल। वायात झी लक्ष्मी द्यः मानय् याइ। उइत छायागु जुलिं झी व वा छेँय् खलय् प्वंकेबलय् व ल्हाकनु प्वंक छ्वये जुल अय्‌नं। अले साइखुन्हु व झी वा पाया लागि व खलय् झी सफा यानाः वा ख्यनेबलय् व अन व बजि, माथाम्ह बजि अथवा झी आगन बजि व लुया वइ, रुमालय् भ्वछें तयापति। अले व लुया वःपति व झी अन इंगः बियेगु, इंगः नयेगु व खलय् चाकः छिनं खलय् यक्व दइ। अरक छकः झी खलय् नं मत, कसिसं पात, मेगु दइ। नसा न्हापा झी खलय् धाल कि खलय् फुक्कसिया वा दक्वसिया नापं वा पाय् जुइ। अले व दक्वसिया व थ्यासिन थाकु न्यं न्यंसां फुक्कसिया इंगः बिये मधाइगु। अले व माथाम्ह बजि नयेबलय् झी पास्याः लानी धाइगु। अझ व धाये दइ नं दक। अब गुलि सत्य, गुलि असत्य, व झीसं अनुसन्धान याये फइपति मखुत। तर व माथाम्ह बजि इंगः बिये मधायेगु दक दक, इंगः बियु दक। अले क्या मेगु रूपय् काइगु जिं मस्याक। व कि जिं खां क्वयां थ्व जुल, थुलि जक खइ मखु, थुकी अझ अनुसन्धान यायेमाः यक्व हे बाकी दइतिनि। नसा जिं धायेधुन, झी सिलक ब्वनीगु द, सिलक ब्वनीगु सिलक हे झीके मत। अवयां ससा लोप जुया वाना। गुलिसिं च्वयातःगु नं दइबलय् थुकित झीसं खोज तलास यानाः व दत धाःसा अझ अझ झीसं प्रकाशित याये बेलय् अझ बांलाइ। न्हापा गय् धाःसा व झी मेपिन्त स्यनेगु धायेगु कम तक जुइगु। सय्‌के बीगु नं मखुत, अले झी ब्वनेगु धायेगु नं चलन मत। भचा सःस्यूपिन्सं बाहेक मेपिन्के दइपति मखुत। अय्‌जूगुलिं थुकित झीसं खोज तलास यानाः थ्व स्वयाः उपाय् अझ छुं थुकिया विषयके दत धाःसा, जनताया बिचय् हने यंके फत धाःसा फुक्कसिनं थुइ, फुक्कसिनं सी। जिं खां व हे जक फुक्कं सत्य धायेगु खइ मखु। गुलि नं थ्व स्वयाः उपाय् दइतिनि जुइ, झीसं फुक्कं खां सी मखु। झीथाय् छथाय्, झीथाय् छता जूसा मेथाय् छता जुइ। जस्तो करुणामयया म्ये हालीबलय् झीथाय् हालीगु म्ये व हे नं जुइ, खां व हे नं जुइ, छगू निगू शब्दत पहः वःगु। छगू निगू शब्दत हनेया लिनय् नं जुइ, लिनय् हने नं जुइपति जुल। अय्‌जूगुलिं थ्व झी हाकुवा दाया विषयके नं थाय् स्वयाः फरक जुइ फः। अकिं थुकी झीसं खोज तलास यानाः वंगु, अथवा थुकी स्वयाः हाकनं उपाय् मेगु झीके दत धाःसा, थुकित प्रकाशित याना ब्यु, थुकित जनताय् हने यंका ब्यु, तःधंगु हे ज्या जुइ, बांलाइ धायेगु जिं मतिइ तया। अथवा वा झी वा पिसांलिसे खँ ल्हात धाःसा, वा पियेबलय् झी सिनाज्याःगु म्ये धकाः वा पिपुं मिसात म्ये हाली, वा पिपिं हे म्ये हालाइ। अले वयां छगू झी ज्या यानागु ज्या थाकु मजुक लुमंक छ्वया लागि म्ये हल, छगू लहरया हिसाबं म्ये हल हे वा पी, सिनाज्याःगु म्ये धकाः धाइ। अले तुका ज्याबलय् नं झी तुकायेबलय् झी मिजंत अले अया थें मिसात मखु, अबलय् मिजंत जक घाँय् पुवानीगु, घाँय् पुल झी तुका ज्या धाइ। तुकने, तुकायेबलय् अले लकः धाइ, अथंगय् लकः धाइ हे सी मखुत, दउ हे मखुत। जिं तक व लकः थाय् न्याक। थाय् नं न्याः, झीसं न्ह्यंगः घाँय् नं पुये न्याक, घाँय् पुये मं। अले घाँय् पुइबलय् नं अले म्ये हाली। व छगू म्ये हाली धायेगु झीगु ज्या थकान म्येतयागु। जिं स्वयेबलय् अय् थें च्वं का। अले व समय अनुसार लय् नं दइगु जुल। अले व लय् तया, लय् कया म्ये हालीगु। तुका ज्या म्ये, सिना ज्या म्ये, अथंगने दसैंयागु म्ये धाःसा दसैंयागु लय् तया म्ये हाली धात्थें तुं। अले व अन हाकुवा धइथाय् म्ये हालीगु तुं जिं मस्याः। व झी म्ये, व वा कुब्यः वइबलय्, अले सःपुं म्ये थःके कण्ठपुं मन दत धाःसा, अले व झी करुणामययागु म्ये हल, वा कुब्यः वइबलय् वये यक्व, वइगु खः रे। वाःकः उइपुँ धायेगु छगू छु धाःसा भूमि दान याये धायेगु झीसं व झीगु छगू धापू जुल मला। वाःकः उइपुँ दकः। भाचा धायेमाः झी सीबलय् झीत ज्या बीमाःपति महाद्यः दय्केत झी व दुम्यंके खुन्हु महाद्यः दय्केत उइमाःपति भाचा धाइगु। वयात झीसं सितिकं याके मयाये धकाः झीत ज्या ब्यूगुलिइ आधार धकाः झीसं व वयात भूमि दान धकाः व वा झी वा लय् खुन्हु वइ, थुखुन्हु वा लय् धाइ, उखुन्हु वइ, बुँइ वया व वयात झीगु गछि अनुसारं वयात वा बिया छ्वइ, व भाचात जुल। अले झी न्ह्यागु हे ज्या याये मसां झीत विभिन्न मनूत मदु धायेधुन झी सां च्याकीपुं थौंकन्हय् झी मस्यात जुल चलन फुक्कं। दासिया छकः झी बुँइ वाःकः वा धया झी व वा दाये खुन्हु अथवा हाकुवा दाये खुन्हु जुइ, झी मेगु वा दाये खुन्हु जुइ। उमित झी भूमि दान धकाः उमित व ज्या याःगुलिया बापतय् नौचटा नं बियेमाः झीसं, नौचटा झीसं थःगु गछि अनुसारं वयात नं वयात सन्तोषं झीसं वा बिया छ्वयेमाः। अले अथे तुं लामाजुता, लामाजुता नं झी अथवा धाकु फय् वइ, वहः वइ, प्वँ वइ, अले व इलय् लामाजुं व गु प्वँ फ्वं बियु, प्वँ फ्वंक छ्वइगु धकाः धया। व गुलि झी वा लय्‌तय्‌गु टाइमय् थौंकन्हय् बखतय् प्वँ मवय्‌क बीमाः धकाः धया, अले व लामाजुता नं झीसं वा बियु चलन द। अले झी अकिता भूमि दान धकाः नं धाइगु खः। अले अमिसं झीत ग्वाहालि याःगुलिया बापतय् अमित नं झीसं ग्वाहालि यायेमाः धाइगु हिसाबं भूमि दान धकाः धयाः झीसं वा बियेगु चलन यंचाच्वंगु खः। थौंकन्हय् व नं बिस्तारं कम जुयावन। हस्, धन्यवाद। सुभाय्।